নমস্কার প্রিয় ভক্তবৃন্দ, আজ আমরা শ্রবণ করব এক অত্যন্ত শক্তিশালী ও প্রভাবশালী সূর্য মন্ত্র। সূর্যদেব হলেন সমস্ত শক্তির মূল উৎস। তিনি আত্মা, প্রাণশক্তি, আত্মবিশ্বাস, স্বাস্থ্য ও সম্মানের অধিপতি। যেখানে সূর্যের শক্তি দুর্বল, সেখানে দেখা দেয় রোগ, হতাশা, অর্থকষ্ট ও আত্মবিশ্বাসের অভাব। এই মন্ত্রের ধ্বনি সেই সূর্য শক্তিকে জাগ্রত করে, ফলে মানসিক শক্তি বৃদ্ধি পায়, নেতিবাচক চিন্তা, ভয়, দুশ্চিন্তা ধীরে ধীরে কমে যায়, মন স্থির হয়, আত্মবিশ্বাস বাড়ে। সূর্যদেব আমাদের শরীর, চোখ, হৃদয়, হাড় ও রোগ প্রতিরোধ ক্ষমতার সঙ্গে যুক্ত। নিয়মিত এই মন্ত্র শ্রবণ করলে দুর্বলতা, অবসাদ ও অলসতা দূর হয়। সূর্য দুর্বল হলে ভাগ্যও দুর্বল হয়। এই মন্ত্র শ্রবণ করলে আটকে থাকা কাজ এগোতে শুরু করে, চাকরি, ব্যবসা ও সম্মান বৃদ্ধি পায়। সূর্যদেব রাজাদের দেবতা। এই মন্ত্র শ্রবণ করলে মনের ভেতর সাহস আসে, সমাজে মান সম্মান বৃদ্ধি পায়। প্রিয় ভক্তবৃন্দ, অনেকেই আছেন মন্ত্র জপ করতে পারেন না। তাদের জন্য এই মন্ত্র শ্রবণ এক শক্তিশালী সাধনা। নীরবে বসে চোখ বন্ধ করে এই মন্ত্র শুনলে মন্ত্রের কম্পন শরীর ও মনের মধ্যে কাজ করে। কখন এই মন্ত্র শ্রবণ করা সবচেয়ে ভালো? ভোরবেলা সূর্য ওঠার সময়, স্নানের পর পরিষ্কার মনে প্রতিদিন অন্তত 10 মিনিট। যদি সম্ভব না হয় তাহলে মোবাইলে চালিয়ে রেখে আপনি আপনার কর্ম করতে পারেন। একটি গুরুত্বপূর্ণ অনুরোধ, এই মন্ত্র শ্রবণের সময় মনে কোনো রকম নেতিবাচক চিন্তা রাখবেন না। শুদ্ধ মনে ভক্তি ভরে শুনুন, ফল অবশ্যই পাবেন। প্রিয় ভক্তবৃন্দ, যদি এই মন্ত্র শ্রবণ করে উপকৃত হন তবে ভিডিওতে একটি লাইক, কমেন্ট করুন এবং নিয়মিত শুনুন। সূর্যদেবের কৃপায় আপনার জীবন আলোয় ভরে উঠুক। জয় সূর্যদেব। ওম হরৌম হ্রিম হরাম সা সূর্যায় নমঃ। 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 ওম হরৌম হ্রিম হরাম সা
सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श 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 सूर्याय नमः।
ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां
श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः। ॐ ह्रौं ह्रीं ह्रां श सूर्याय नमः।